माता भेणां ने राम राम है। थाने मैं आंधा सीसी की बात कहूँ। अर आजकल इयां तो आंधा सीसी तो ही बढ़िया है, कुछ करो लगे रंधी सीसी होई। ऐसी केड़ी हो बात है तो कह ल्यो। बापड़ी कोई अनजान होवे, मैंने कह दे तो ठीक हो जाए, क्योंकि सिर को काम बहुत तकड़ो है। सिर पर तो आंख्यां पर असर पड़े, कानां पर असर पड़े। कोई नहीं जाणे तो बेचारी देखा जाणे, सिर दुखा है, कोई टिक्को लगा लियो, गोली ले ली। तो आंधा सीसी की बात ये है कि आधो सिर दुखेगो, आधो सिर कद दुखेगो? एक दो दिन उठते ही दुखेगो। 7 बजे लगा के 8 बजे, 9 बजे ती सिर दुखेगो, फिर एक बंद हो जाएगो। फिर करे कोई काम है, 4 बजे लगा के और 5-6 बजे ती सिर दुखेगो। क्यों बीच में तो कोई तावड़ो चढ़ जाए, तो तावड़ो कड़काऊं वो एक बंद हो जाए। अर थे कथा कहो तो कह तो 11 बजे गए और 12 बजे के बीच में कथा कही करो। बात है, आंधा सीसी की बात कहो तो 11 बजे गए और 12 बजे के बीच में। ऐसा बात को विधिवान बताऊं के भी क्या कहनी है। सात घोचा तोड़ लियो बारी का, बांस की बारी का। सात घोचा तोड़ लियो, अर जैसे कि जिमें आंधा सीसी होई है नी, बिन थड़िया में बिठा लियो। थड़िया में किन्ने मुँह करके, इन्ने मुँह करके, इन्ने मुँह करके बिठा लियो। आज इन्ने मुँह थे बैठो, थारो मुँह इन्ने होगो, अर बींगो मुँह इन्ने होगो। अब शिव जी के मंदिर का में बैठा था, इन्ने मुँह करके कोन बैठा के जल चढ़ावा, तो थे इन्ने मुँह करके बैठना है, दुखन सिर बींगो इन्ने मुँह करना है। थड़िया में बिठा के, ज्यूं बात कहोगा नी, जो बात को टप्पो लियोगा, वे कड़ी कह दिए का, जद एक घोचो नीचे लगा गिरिया, झट देने से तोड़ दियो। दूसरो फेर कड़ी कहोगा, तो फेर भी दूसरो घोचो तोड़ दियो। या कह के सात कड़ी कहोगा नी, सात घोचा तोड़ दियो। अर वे चक्के के घोचा, अर भी अपना फेर के, अर बाहर गली में गिर आइयो। संत महात्मा आया, संत महात्मा आया तो आके डेरो लगा लियो वन उजाड़ में। वन उजाड़ में डेरो लगा लियो, वन उजाड़ में के मिला? वन उजाड़ में तो की कोनी। तो बैठिए आगे, आगे बैठिए, देखो भाई, क्या भाई, के करां? क्यांगा मां तो आपां पाणी ल्यावां, क्यांगा मां आपां खीर बणावां, क्यांगा मां आपां खावां? तो कतो क्यांगो, एक महात्मा देखे, बोलियो, जा गाम में जा, गाम में जा के कुम्हार की न्याई पर जाई पहली का। तो ठीक है, कुम्हार की न्याई पर जाई के, कुम्हार को नहीं आके देख, मैंने एक मटकी दे दियो। तो वो मांगो तेरे को पीसा, पीसा मांगे नी जी, के दे, पीसा मेरे कने है कोनी। अच्छा मटकी नहीं दी नी, तो मैं आंधा सीसी छोड़ दूंगा, तो वो तो नापी दे देगा। ठीक है, तो वो तो गयो कुम्हार के घरे, कुम्हार के घरे गयो, जो के बोले, एक मटकी दे दियो। बोलियो, कहा, भाई, कितना की लेनी है? कहा, कितना भी तई को लेनी, मैं कहा, मैं तो एक मटकी चाहिए है, कहा, अरे, मैं तो खीर बनानी है, कहा। बोले, खीर बनानी है तो ठेके के फ्री में थोड़ी आवा, कहा, मैं तो मोल ल्यावां, कहा, पैसा लगेगा। तो पैसा पासा मेरे कने है कोनी, मटकी ना दी तो आंधा सीसी छोड़ दूंगा, थारे सारी मटकी समाप्त। क्या बात है, के कहा, तो मटकी दे दी वा, मैं लिया यो मटकी। मटकी ले आके बोले, दूध, का दूध गुज्जर के घरे जा, गुज्जर के घरे जा के या कह दे, एक बार दूध दे दियो 5 किलो। बोले, ओ, नहीं दियो तो, तन विधि बान बताई नी, आई बात कही क्या? गयो गुज्जर के घरे, गयो गुज्जर के घरे तो जाते ही बोलियो कि भाई का दूध दे दियो 5 किलो। बोलियो, गुज्जर ते देखे बोलियो का कोई बात कोनी, का परदेसी आदमी दे दियो का। गुजरी देख बोली के बता थोड़ी आवा का दूध का, 5 किलो दूध का पैसा लगा होगा। तो वो बोलियो का दूध ना दियो तो मैं आंधा सीसी छोड़ दूंगा, पशु आंधा हो जाएगा। क्या बात है, के कहा, अपन 5 किलो दूध दे दियो। अब ले गया क्यों? आगे देखे बोले, अब कहांगे, अब जा बाणिया दुकान पर का चावल ले आने का। मानो कोनी के थे। तो गयो, गयो जब बाणिया देखे बोलियो कि भाई मैंने चावल दे दियो। बोलियो कि लियाओ पीसा, चावल तोल दिया, का पीसा मेरे कने कोनी का। का कोनी तो भाई चावल को मिला है, का मैं आंधे सीसी छोड़ दूंगा का। बोरी घमा का, अरे तेरा चावल समाप्त हो जाएगा। चला बात है के कहा, तो मैंने चावल दे दिया, चावल लेके आ गयो। दूध ही आ गयो, मटकी आ गई, पानी आ गयो, सारू की आ गयो, तो बना के करियो के काम है, खीर है टेक दी, खीर टेक दी, खीर बन गई। सुन तेरिया, खीर बन गई तो उन खीर ने कुर्सी मारी उगाड़ी छोड़ दी। उगाड़ी छोड़ दी नी तो ऊपर करियो के काम है, करियो के काम सांप को बच्चो पड़ गयो खीर का मां ऊपरों, दरखत का ऊपरों। तो सांप को बच्चो पड़ गयो तो ऊपर बैठी बैठी चील देखी। ये में तो सांप को बच्चा पड़ गयो। अब चील करे के, चर चर करती फिरे। के तो वा चील देख के बोली, भाई अब कुकर बताऊंगा। बण चील है पुतली ने गयो, बोले, मैं चील को बच्चो पड़ गयो, वो सांप को बच्चो पड़ गयो खीर में, अर खाएगा तो सारा मरेगा। अर अब कुकर खां, भाई मेरे तो जोर चले कोनी, तू देख। पुतली ने समझाई बण चील। तो पुतली आप ही पूंछ ल्हांदी, या बिया विदेश के ऊपर ऊपर फिरे फिरे, तो विदेश कन किया मुंदो मारूंगा, ताती खीर, अब मुंदो मारे जित कोनी। तो आपकी पुतली ऊपर ऊपर फिरे भी गए, पुतली ऊपर ऊपर फिरे, तो आपकी कुकर ढोलूंगी खीर, ताती खीर। तो गंडकी ता वे करियो के काम है। वे मैं आया नी साधु, तो वे खीर का मुंह दे दियो। खीर खाई तो बण कोनी, पर मैं ताती ही, पर मुंह तो बण दे दियो। मुंह दे दियो, वे ताती का मानी, तो वे गंडकी लाग्या कुटण ने साधु। बोल्यो, काका, मैं तो मसां तो खीर बनाई है, कठूं हांडी ले आया, कठूं दूध ले आया, कठूं चावल ले आया, कठूं खांड ले आया। अर गंडकी मुंह दे दियो का, अब इन कुटा, अब गंडकी ने धड़ाधड़ कुटा। तो देखे बोली, बावला, मन्ने क्यां खातर कुटो का? इमें खीर का मां का वा सांप पड़ गयो का। जदे मैं तो खीर में तो ये तो ढोली तो मेरे हुई कोनी, जब मैं मुंह दे दियो का, वे सारा खाओगा, सारा मरोगा। के आ के बात है, आ के बात का, मन्ने के और के बात है। जद आपकी आंधा सी बोली, आंधा सी देखे बोली, बोले, तो गंडकी बेचारी आई खीर में मुंह दे गए, अब यार खीर के थाने खाण कोनी दे, मर जाओ आते का। जद आ मैं घेरी का, वो सांप मैं घेरी मां का, खीर का मां। मैं हूँ का, भाई तू कुण है? का मैं हूँ आंधा सी जी। का के बात, कुकर है? का कुकर, कुकर का। थे सींत को सारो डोंगो ले आया का, कद की कुण ले, या के ले आया, खीर ले, दूध ले आया, हांडी ले आया, चावल ले आया का। का मैं, तू भाई कुण है? का मैं हूँ आंधा सी जी। का तू के कर दे है? का मैं या कर दूँ। का पलको लागता ही सिर पर जाके बैठ जाऊँ तो सिर दुखण लग जाए। कंठा में बैठ जाऊँ तो कंठ दुखण लग जाए। कोई चीज होवे कि शरीर पर जाके बैठ जाऊँ तो सारो शरीर दुखण लग जाए। मेरे में शक्ति इतनी है का, मैं आंधा सी जी हूँ का। का तो तेरे के करां, का के करे, जद मेरी बात नहीं सुनेगा नी आंधे सी जी की, जितना मैं जाऊँ कोनी। अब जद मेरी बात सुन लेगा आंधा सी जी की, तो यह है, का मैं उठ जाऊँगी। अब बात सुनो मेरी, 12 बजे के अर 11 बजे के बीच का मां बात सुनूंगा, जद मैं जाऊंगी घरूं, इतना मैं जाऊं कोनी। अर मैं आंधा सी जी हूँ और मेरे बच के रहोगा तो ठीक है। अब कह दिया, मेरा मोढो दुखै है, मेरा गोडो दुखै है का, हैं, अरे मेरो दापन करो कोनी का। अब खीर थे बिना पीसा की खीर बना के खाओ यार, तो थारे दुख ही होगा। जद कोई चीज लेणी हो तो अगला के 5 रुपया दे गया हुआ का, हांडी का दे गया हुआ, चावलां का, दूध का, सारा का दे गया हुआ, तो मैं खीर का मां कोन पड़ूंगा का। अथे देगी कोनी आकी, जद मैं खीर का मां पड़ी, सांप बन गए। हैं, जद थारो बचारो होयो, नहीं तो सारा मरुआ का। कह ले भाई, हम को ल्यावां का, अब कदी जावांगा, कोई चीज ल्यावांगा, तो पैसा दे के ल्यावांगा। अर आंधा सी जी की बात थारी जरूर सुनांगा। अरे माता आंधा सी जी, तू किंग लेरण ना लगी, ना किंग सिर में बैठ जाई, किंग घोटे बिठा देगी, बैठ जाएगी तो। मैं तेरी बात सुनांगा, 11 के और 12 के बीच में, तू तेरे अन्ना हुई। ए माता बहनों, आंधे सी जी की बात है, अरे न सुनी करो। तो ये है कि आंधा सी जी है, वो पलको लग जाए, आपा कोई शीशो है, पानी है, कोई भांडो है, भी पलको लागता ही, अर आंधा सी जी आवे। राम राम।